हाय भैया, हम गायिका पिंकी सिन्हा आप तमाम भोजपुरिया श्रोता समाज के गोड़ छुके गोड़ लागत नहीं। और आज हमरा के कुछ गावे बजावे के मौका मिलल बा। हमार साथ दे रहल बाड़े बेंजो पे छोटेलाल भैया और तबला पे संजय भैया। यहाँ के रिकॉर्डिस्ट बाड़े रंजीत किशोर। भगवान करस दिन दोगुना रात चौगुना बढ़ जाए। बोली तो आर के स्टूडियो विश्रामपुर में बड़ा ही एगो प्यारा भाव लेके आयल बनी। हम एगो लड़की के लड़का से बड़ा इंतहा प्यार बा, कहीं तो अथाह प्रेम बा, लेकिन कोनो कारण बस वो ज़्यादा दिन तक प्रेम नहीं चल पावत। लड़कवा लड़किया के बदनाम करके तो देखी लड़किया कौना भाव में बड़ा प्यार से का कहले हिया। काहे करेला हमके बदनाम जहे तहे, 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 काहे करेला हमके बदनाम जहे तहे। जनों से ज्यादा तोहरा से, जनों से ज्यादा तोहरा से प्यार भइल रहे, काहे करेला हमके बदनाम जहे तहे, काहे करेला हमके बदनाम जहे तहे। और लड़किया कहतिया बड़ा प्यार से बड़ा भाव में कहतिया। हमनी के बीच नफरत के दीवार जोड़ दिहला, प्यार के पथ में बेवफाई के सवाल जोड़ दिहला, बीच नफरत के दीवार जोड़ दिहला, प्यार के पथ में बेवफाई के सवाल जोड़ दिहला, सवाल जोड़ दिहला। एक दिन पछतैबा तू, एक दिन पछतैबा तू, गलती तोहर रहे, काहे करेला हमके बदनाम जहे तहे, काहे करेला हमके बदनाम जहे तहे।
कहती है भैया प्यार ऐसा चीज होला जे एक बार केहू से लग जाला तो लग जाला, लेकिन ये बेवफा तू इतना नीचे गिर गईला, तू प्यार नाम चीज के धुमैल करके धर दिला। जो स्नेह रहे प्रेम रहे तोहरा खातिर वो तू पूरा बर्बाद करके धर दिला। और कहती है कैसे, दिलवा के दर्द रंजित बोला कितना ले सहे, दिलवा के दर्द रंजित बोला कितना ले सहे, काहे करेला हमके बदनाम जहे तहे, काहे करेला हमके बदनाम जहे तहे, जनों से ज्यादा तोहरा से, जनों से ज्यादा तोहरा से प्यार भइल